এটা ফটফট মারাইলে কোন হলো রে মোর মাইফা ডরছে তোর কোন কইলু এ পটক পটক মারাইলে মোর মাইফা ডরছি বাবু ডরছে হই রে মূর্খ পিলা পুরা দেশি হড়িয়া দউছি দর্শি কোন কହୁଛୁ রে এ বাবু আ মোর মাইফা গাই না মইছি রে বাবু কହୁଛୁ দর্শিটা বলছু এ তুই বুঝ পারলু না বাবু কোন কହୁଛୁ ये ठिपकी ठिच कराइले मोर बौ फिला डरছে তোর বউ পিলা मोर बौ फिला डरছে মূর্খ পিলা তোতে লাজ লাগুনি কি রে খাই ঠকো বাবু আরে বউ পিলাକୁ ধরি কেনি সাঙ্গরে বলছু রে কাটা তুই কইছু বাবু আরে তোর পুଅର ভার্জা পরা রে তোর ঘর রে বাচ্চা ମୋ ଘରର କଣ ନା ତୋ ଘରର କରେ गोटी खान बार बिगाड़ रुबाई से खड़ा बेर पो समर फिला को सिन्नु अरे बाबू बौ फिला बेले बुझ पालु नी बाबू ନାଇଁ रे मुई मोर झुम्पार बुआर घर को गले माने मोर ससुर घर को गले ହଁ ହଁ आसिला बेले को मोर बगड़र फिंडा रे ହଁ मोर बगड़र जंते बड़पा बड़मा आउ भाई बड़ भाई नना सब वस्तु ହଁ मत कबे केले केलो ହଁ तोर बौ फिला को नहीं काटा जाइथुल रे बाबू ଓହୋ ଜାଣି ପାରିଲି ରେ हे जान फाले ना मोर बौ फिला बेले मोर माखिना ହଇ ରେ ମୂର୍ଖ ପିଲା ଗୁଜିଆ ଗୁଜିଆ କରି ରଖିଛି ମାଖୁନା କିନି କହୁଛୁ ରେ काटा खोइलु ହଁ ନାକୁଟା ଏଡେ ଗୁଜିଆ ହେଇଛି ମାଖୁନା ଆଲି କହୁଛୁ बेसी बिजार खराइबु पत्र से सिर कोडिया कोडाई किर मारा ହଁ ମୁଁ ଜାଣିଛି ରେ ପୁଅ ए बाबू ସବର ये मोर पेळबु ମୁଁ ବୁଝିପାରୁନି ତେଲୁଗୁ तेलुगु रे पेळु मेरे स्त्रीटा ଓହୋ ତୋର ଭାର୍ଯ୍ୟା କି ରେ आ मोर फिलर मा ଓହୋ ପିଲାର ମା हां हां ଆସିନି କହୁନୁ ଆଉ ମାଖୁନା ଗୁଜିଆ ये पटक पटक मराउछि ना ହଁ मोर फिलर मार छातीटा धड़काउछि बाबू ଓହୋ ହୁବୁ କହୁଛି हां हुबु कुछे ସେଠି ଆମର ଗୋଟେ ବାଇଗଣ ବାଡ଼ ଅଛି काटा ବାବୁ ଗୋଡ଼ ନାହିଁ ରେ हां ସେ ଗୋଟେ ଲଗେଇଛି ବାଇଗଣ ବାଡ଼ बैगन बर खाड़ खाड़ू ତାକୁ ହୁବୁକା କରି ରଖି ଦଉନୁ ହୁବୁକିଆ ए ପାଳ ଭୂତ କରି मोर माइकना को पाळा भूत कइलु ଆଉ ହୁବୁକୁ ଯେ କହୁଛୁ कुकुर धराइबी ନାଇଁ ରେ रबडू आर बापा सब फिलर बणुआ कुकुर ମୂର୍ଖ ପିଲା ତ କୁକୁର ଡାକେ ନା ମୁଁ ଏବେ ଇଞ୍ଜେକ୍ସନ ଦେଇ ଯାଇଛି ପରା ରେ ए आ तू कहू मोर माइकना को पाळ भूत कर बैगन बर जगाई बोल कहू ତୁ କହିଲୁ ହୁବୁକା କହିଲୁ ରେ ମୁଁ କହିଲି ହୁବୁକା ए बाबू इटा फटक फटक मराइले ହଁ मोर झुम्पा डोरछि ଓହୋ ଡରୁଛି କି ରେ ଓହୋ ଏଟା ଜାଣି ପାରୁନୁ କି ରେ नहीं जानि फर बाबू ଜାଣି ପାରୁନୁ नहीं जानि फर ଏଇଟା କଣ ଜାଣିଛୁ खाइटा बाबू ଏଟା ରାଜା କା ପାସ୍ ମର୍ଦଳ ରେ ମର୍ଦଳ ए झुम्पा इटा फटक फटक मराइली इटा राजा रो मार दल खोइला ଏ ମୂର୍ଖ ପିଲା ବଜେଇ ଜାଣିଛୁ ନା देख चुटांगी गिर खर फेंग भी तोर पेखर मुंड उलगा खो दे ମୋ ମୁଣ୍ଡ ହୁଡା ନା ରେ सबर फिला सिनर फा देख चुना मर्द फिला है କି ବଳରେ କଣ ଖାଉଛୁ ରେ बाघ मांस बरिया मांस बाल मांस साखर खेंदा खजर खेंदा सब खाऊ ନେର ବାଘ ମାଉଁସ ଖାଉଛୁ बाघ मांस खाई छी बोलते थोची ମୁଁ ବାରିଆ ମାଉଁସ ଖାଇଛି हैं ବାରା ମାଉଁସ ମୁଁ ହେଲେ ଖାଇଛି ରେ ପୁଅ अब बारिया खोई कर घुसरी खाई छी ଦେଖୁ ସାଉଟ ଗାଡି ଦେଖୁ काटा ପାପଡ଼ ଭଳିଆ ଛାତି ରେ ପୁଅ ମୋର ए सुख सुख पड़ो से शेष पे घुसरी मांस खाई छी रे बाबू ସମର ओए बाबू ଜାଣି ପାରୁନୁ କି ରେ निज के जाई फर न बाबू ଏଇଟା ହଉଛି हां राजा के पास संगीतकार ना मर्दल रे बाबा नायना खेर खाता कहू छे झुम्पा एब कोइला राजार मार दलो एब कहू छी राजार संगातर मार दलो बिजय कराउ छे थई राजार संगात मार दल ना तोर मार दल रे आता बिजार करछु तुई राजार संगात मार दल पकोजी रे ए बाबू ता गाई ना बोल धरे पुଅ दल इन पकई दोछि एब कोइलु तुई राजार संगातर मार थो कोइलु तू जानि पान्नु कि रे मुई जानि फर फरा कहू छी सबर ओए बाबू तोर बगड़ बगड़ अछि ना ए सातटा बगड़ो छी बाबू सातटा बगड़ो केने एपट गोटे बगड़ अछि सेपट गोटे बगड़ अछि एपट गोटे बगड़ अछि सेपट गोटे बगड़ चार दिगर चारटा बगड़ करछि हई रे हां तो बगड़ रे हां
এই যে পর্বপর্বাণী আইলে কিছু কর্ণগিরি শহীদ পর্ব খলি চৈত্র মাসরে হ্যাঁ সতনা কোন নয়া পর্ব করছি হ্যাঁ ঢেমসা নাচ করছি ডাল খাই গীত গাউছি ডাল খাই গীত গাউଛୁ হ্যাঁ খালি গীত গাউଛୁ না তা সাଙ୍ଗে কোন বজাউଛୁ রে এ আমার সবর রাত্রে সবর ভাই ভোর মানে নাচ কলা বেলে আমার ইয়ার বড় গোটে ঢোল রখিଛୁ ওহো ঢোল বাজাউଛୁ নাচ গীত করଛୁ ସେଥିପାଇଁ ତୁ ଜାଣି ପାରୁନୁ হ্যাঁ ଏଇଟା ମଧ୍ୟ ଆମ ଢୋଲୁଡା ରେ এইটা তোমার ঢোল ହଁ রে কাই রে এ খাইয়া গৌড় উঠু তু এটা তোমার ঢোল ହଁ ରେ এড়গিটি ঢোল কৌছু আমার গুড়কে মুটে কা ঢোল এড় বড় গান্ডে এড় বড় পোলা খরাই গরি চমড়া বাঁধ গরি ফট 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 মারাউ খাটা ସବର হ্যাঁ ଆମର ଏଠି ଦେଖିଲୁ ନା ବାତ୍ୟାଟା କେମିତି ଲାଗିକିରି ଅଛି তোমার বাদ্যা আলে আমি বড় জঙ্গলের বেশি বাদ্যা নাই কি বাবা ଶୁଣ ରେ হ্যাঁ 1999 ମସିହାରୁ ଯେ 2026 ଯାଏଁ ଲାଗିକିରି ଅଛି হ্যাঁ କାଲି ହେଇଛି ନା ନାଇଁ এ কালি চোটে বাত হইছি ହେଇଛି ରେ ତୁ ଦେଖିନୁ ଦିଗପଣ୍ଡି ପାଖରେ ସବୁ ଗଛ ନଷ୍ଟ ହେଇଛି ওই মোর খাটা গলা গছ পড়লে ଶୁଣ ରେ হ্যাঁ ଗଛ ନଷ୍ଟ ହବା ଯୋଗୁରୁ ହିଁ ଆମର ସରୁଆଡାରେ ওই আমার বগড়ে বড় বড় গান্ডি আছে বাবু କଣ বড় বড় গান্ডি আছে ଗାଣ୍ଡି ନାହିଁ ରେ ଗଣ୍ଡି କହ ওই বাবু বড় বড় গুড়খে মুটে কা গান্ডি আছে বাবু ହଁ ওই গান্ডরে ঢোল খরাউছি বাবু ସେଥିପାଇଁ ଆମର ଏଟା ସରୁଆଟା ଯେ হ্যাঁ তেতে পট পট ସବୁଜି রে ପୁଅ এটা খাইটা কাটরে ফের করাইছি ଜାଣିପାରୁନୁ জানি ফর বাবু ସେ ବଜେଇଲେ ତୁ ଜାଣିପାରିବୁ খাই রে বজাইলু না এটা গেমবার কাটটা ହଁ ରେ গেমবার কাটটা ଗେମ୍ଭାରୀ ନାହିଁ ରେ ପୁଅ ଗମ୍ଭାରୀ ওই বাবু গেমবার কাটটা ତୋର ହବନି ରେ ଆଚ୍ଛା ତୁ କହିଲୁ ତୋ ଢୋଲ କାହିଁରେ କରୁଛୁ আমার ঢোল আমার ঢোল তো বোর গান্ডরে খরাইছে বোর গান্ডরে କି ତୋ ବୋଉର ଗାଣ୍ଡରେ ଢୋଲ ହଉଛି এ কাড়া বোর গান্ড করছু ସମୀର ନାଇଁ ରେ ତୋ ବୋଉର ଗାଣ୍ଡରେ ଢୋଲ କରୁଛୁ তুই সবার ফিলার খাতা বুঝি পারনু বাবু କି ତୋ ଘରୁ কান্টা বুর গছ ଓହୋ ଓହୋ କଣ୍ଟା ବୁର ଗଛ কান্টা বুর গান্ডরে খরাইছে বাবু ହଇରେ ଆଉ କାହିଁରେ କରୁଛୁ আও শুভ খাটরে করছি বাবু ଶୁଭ କାଠ ବୋଲି କିଛି ନାହିଁ ତ এ সংসারের সবু জানছি তুই জানবি বাবু ଶୁଭ କାଠ ବୋଲେ କଦଳୀ ଗଛ ଏଇରେ তোর ঘর গছ আম গান্ডে ତୋ ଗାଣ୍ଡି ହେଲେ ବାଜୁଛି পকাইবি ছোট କହୁଛୁ କହିଲେ ଚୋଟ ପକେଇ ଦଉଛୁ କି মূর্খ পিলা তুই জানি পারনু সবর পিলা জানছি আম্ব সাপুর খাউ রে আম গান্ডি ଓ ଆମ୍ବ ଗଣ୍ଡିରେ କରୁଛୁ হ্যাঁ শুভ কাট ହଁ ହଁ ଶୁଭ କାଠ ସେ ଭଲ ପାଉଛୁ ବାবু ଭଲ ବାଜୁଛି হ্যাঁ ହଇରେ হ্যাঁ ଯୋଉ ବୁର ଗଣ୍ଡିଟା କରୁଛୁ ସେଟା ଆନ୍ଧ୍ରା ଢୋଲ ନା পুর কাট বেলে ইয়ে পকড় সে পকড় গোলা বেলে কান্দর ফকাইলে হালিয়া হরকত নাই ସେଇଟା ଆନ୍ଧ୍ରା ঢୋଲ ଆଗ କରୁଛୁ হ্যাঁ ଯେତେ ଶୁଭ କାଠରେ ଯୋଉ କରୁଛୁ ଆମ୍ବ ଗଣ୍ଡିରେ হ্যাঁ ସେଟା ଆମ ଓଡିଶା ଢୋଲ ହେଇଥିବ ওড়িশা ঢোল ଗଞ୍ଜାମ ঢୋଲ ନା গঞ্জামরে সব তো নাট্য যাত্রা ଅଛି বাবু ଯୋଉ ଦଣ୍ଡନାଚ ଯାଉଛି বজাইবি না ଜାଣିଛୁ এ চৈত পর্বর বজাই করে বুলছন্তি বাবু ବଜେଇ ପାରିବୁ হ্যাঁ ବଜେଇଲୁ বজাতে রে থিন থিনা তিনি থান তিনি থিনাকা থিন থিনা তিনি তা তিনি থিনা থিন থিনা তিনি তা তিনি থিন থিনা তিনি তা তিনি থিন থিনা তিনি তা তিনি থিনা থিন থিনা তিনি তা তিনি থিন থিনা তিনি তা তিনি থিনাকা থিন থিনা তিনি তা তিনি থিন থিনা তিনি তা তিনি তাকড়ি তাকড়ি থা তাকড়ি তাকড়ি থা তাকড়ি তাকড়ি থা ননে এটা মোর বেন্টু নাকি ହଇରେ ସବର ଦି ଚାଙ୍କର ବହୁତ ଅଛି ବାବୁ ଦି ହାତ ଉପରେ ଅଛି ମୋର ବେଣ୍ଟ ଏତେ ଲମ୍ବା ନାହିଁ ବାବୁ ତୋର ଏଇଟା ନାହିଁ ରେ ନେଇ ଜାନ ନା ମୋର ବେଣ୍ଟ କୁଆଡେ ଗଲେ ରେ ବାବୁ ସବର ଶୁଣ ରେ ହେତିରେ ମୋର ବେଣ୍ଟ ମୋ ବେଣ୍ଟ ରେ ବାପା ନାହିଁ ରେ ସେଇଟା ତୋ ବେଣ୍ଟ ନାହିଁ ছোট বেଣ୍ଟ ଆଉ ହେଲେ ମୋର ବେଣ୍ଟ ଖାଟା ଗଲା ରେ ଘନ ଗୌଡ଼ ନେଇଗଲା ଦେଖେ ଘନ ଗୌଡ଼ ବଇଛି ଦେଖେ ଆଗରେ ଘନ ନା নীলফনারা না বেণ্ট ওর গাউডোড়া ఏంటి బాబు నా బెంట్ నిల్పనా బెంట ఆలోచన బాబు చూడలేదు ఇప్పుడు ఢోల్ కాడుతుంటే నేను నా బెంట్
झाड़ फूक ले ठोई दे नु पेंट फटना ना दे लेत बाबू हम की ले दो नहीं खुर्ची बाबू हैं तमे कौन कथा है तुम बुझी पारले मोबाइल मोर ढोल बजाइला बोले मोर पेंट हाथ खोस के पड़ेला घर को नहीं खरी पड़ाइल फिर फोतल ले बाबू ये कारण नर ता घर को हां खबर हां तो पछरे के थिला रे मोर पछरे मोर गांडी अछि मोर गांडी नहीं करी बाबू नहीं मो पछरे हेडी सुन देखे हां मो पछरे मो मुंडा अछि मूर्ख पिला तो पछरे तो गांडी आ तू जेम थे बता छु मुई सेम कहू छे नहीं रे हां तो संगे रे किया आइतिला मोर साथरे हां सत्य तो मोर साथरे मोर झुप्पा आइतिला बाबू ए झुप्पा मोर माई पकवर फळाइला रे बाबू मो झुप्पा रे ए मोर झुप्पा कांदना रे बुआ ए बाबू मोर माई पक देख रे बाबू तो कांदना कांदिले कोन पळाय रे ए रे बाबू मा क्या सारा रंडी बोतल फटी कोई चगाड़ी तंतने सिड़ी ये खचरुनी मर जा ए बाबू मो ढोल बजाबे बेले मोर पत्थर पत्थर थिला ढोल सिंटाम कला बेले हाथ खोस के भीतर पसी होला बाबू सुने रे मोर संसार सरी गेला रे निनेन से तरोला मनाइना निनेन से तरोला नया मोर नया मा नींद कारण ना सहीला सही स्टेशन वाला ए बाबू सुने रे तू कोन कांदु तुले मो बुझी पार मोर मां को मन भगो जी बाबू सुने सुने एड सुंदर माई फुटी मोर हाथ छंदी दे के पळैला जे सुने रे आज मोर संसार सर जीवा को होइला रे बाबू रे सेडी बॉयरी कांदिले पुआ ते मेळि जियो रे पुआ कोन हेइछि को मोर बेटुटा नहीं थे बाबू हां बाजा शेष रे बजेली हां तकड़ी तकड़ी था बोली बजेला पर सिंडम कलर मुए बैसक मासर जाल रे मोर हाथ खच करी तार भीतर पसे आइ रे बाबू ओ भीतर पसे आइ रे हां काटा खोरी रे बाबू बड़ा असुविधा हला हां 108 डाके सम हॉस्पिटल पाखे रे अछि ने ओइ रे बाबू हम तो सबर पिला आज बस पिला बण जंगल रोबा पिला हम तो खट रे कांदर भुइबा नो क तू 108 कहू सुन रे 108 आइलाडू पड़थियो लेट हबो सेकेंड साइड ने पशु डॉक्टर अछि ता पाखु नै जा मोर माइक ना गाय नाम होछ रे नहीं मोर माइक ना गाय नाम होछ तुने रे तू रागु छु कोन बे मो बाकुड़ा फिला पशु डाक्टर ना कहू छो अरे चिड़चिड़ी कोन में होछ रे ए बाबू कोन कहू छु सुने मोर माई पु गाय तले तुल ना खोरछ रे बाबू रे मो गाय बोल होनी कोन रे हां गोटे जिंस सुने हां डॉक्टर ना होची परसु नर्सरो भाई हां ता पाखरे सिस्टर के अछि जे सुकांती दीदी सुकांती दीदी हां ए परसु रेडी का हर हां नर्सरो भाई बड़ भाई हां थार माई पे सुकांती गोटे घर रख डॉक्टर खाना खोरछ दिया सतरे हेइछो तो प्योर कुट्टी बोल रे काई सबर फिला ए बाबू मुए डॉक्टर खाना नेबिनी मुए मो हाथ टाणी काढबी बनौषध लगेई बाबू ए झुफा